नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भलीकार आऊं आहियां बिशारत सुमरो संझा सैयद हल्ला से हेडलाइंस तरफ। पाकिस्तान में वॾियूं माफ़ियाऊं आहिनि जेके पाण खे कानून खां मथां सम्झनि थियूं। माफ़ियाऊं कानून जी बालादस्ती नथियूं चाहिनि, परॾे में अरबें रुपयनि जूं मिल्कियतूं ठाहींदड़ हिकु रसीद नथा ॾेई सघनि। वज़ीर आज़म इमरान खान जो डेरा इस्माइल खान में हारी कन्वेंशन खे ख़िताब। नैब चेयरमैन के मुद्दे में वाद वारे मामले ते ख़ामोश न वेंदासीं। आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा की मुलाज़मती मुद्दे में वाद जो वोट ॾियण में मां शामिल न हुयुसि। माण्हुनि खे चोर चोर चई तव्हां पंहिंजी चोरी लिकाए नथा सघो। इमरान खान मुल्क जो पहिरियों सर्टिफाइड चोर है। इलेक्शन कमीशन ते हमलो कंदड़ नून लीग के इदारनि जे एतिराम जो दर्स ॾेई रहा आहिनि। हुकूमत जी हर शइ वांगुरु वैक्सीनेशन सर्टिफिकेट बि कूड़ा आहिनि। हुकूमत हर सफ़ारती मास ते नाकाम थी चुकी है। नून लीग की नायब सदर मरियम नवाज़ जो इस्लामाबाद में मीडिया से ॻाल्हियूं। सिंध काबीना सिंध इंट्रा डिस्ट्रिक्ट पीपल्स बस सर्विस प्रोजेक्ट लाइ 250 डीज़ल हाइब्रिड इलेक्ट्रॉनिक बसूं ख़रीदण की मंजूरी ॾेई छॾी। ये बसूं कराची, हैदराबाद, सखर, लाड़काने, मीरपुरख़ास और शहीद बेनज़ीराबाद में हलायूं वेंदियूं। हारिन के ख़रीद के मद में सब्सिडी ॾिनी वेंदी। सब्सिडी लाइ सिंध बैंक लाइ पीपल्स पार्टी कार्ड जारी कया वेंदा। काबीना पाक चीन फ्रेंडशिप स्क्वाड चौरंगी क्लिफ्टन ते ठाहिण जी भी मंजूरी ॾिनी। मुख़्तलिफ़ खातनि पारां तरक़ियाती मनसूबनि के हवाले से वॾे वज़ीर के आगाही ॾिनी वई। सखर और लाड़काने जो मास्टर प्लान लोकल गवर्नमेंट नोटिफाई भी करे छॾियो आहे। मुख़्तलिफ़ शहरनि जो मास्टर प्लान 165 मिलियन रुपयनि की लागत से 2023 ताईं मुकम्मल थींदो। कराची जो मास्टर प्लान मार्च 2024 ताईं तैयार थी वेंदो। कराची मास्टर प्लान की रिपोर्ट NED यूनिवर्सिटी के अर्बन डेवलपमेंट जा माहिर कंदा। कराची के मुख्तलिफ़ इलाक़नि में तेज़ हवा से बरसात जो सिलसिलो जारी। सुपर हाईवे दुंबा गोठ मलीर बैरिया टाउन गुलिस्तान जोहर एयरपोर्ट यूनिवर्सिटी रोड सफूरा सदर शाहराह फैसल नाज़माबाद सखी हसन नागन चौरंगी गोलीमार और सरजानी टाउन वारनि इलाक़नि में वसकारो। गर्मी जो ज़ोर घटिजी वियो। हैदराबाद ठटे नवाबशाह जैकबाबाद शिकारपुर दादू और जामशोरे में भी अॼु खां 25 सितंबर दौरान हल्की और तेज़ बरसात पवण जो इम्कान। थरपारकर बदीन उमरकोट सांगड़ और मीरपुरख़ास में 25 सितंबर ताईं वसकारो थी सके थो। पेंशन की रकम में खुर्द-बुर्द करण के इल्ज़ाम हेठ FIA हथां गिरफ्तार नेशनल बैंक कोटड़ी जा 4 मुलाजिम हैदराबाद की अदालत में पेश। अदालत चईं मुलाजिम मोहम्मद सलीम भुट्टो, लुत्फुल्ला मेमण, मोहम्मद कासिम और तहरीर बलोच के 5 ॾींहनि जे रिमांड ते FIA हवाले करे छॾियो। केस में नामज़द ऑफिसर मोहम्मद कासिम कामरान रूपोश करार। मुल्क में कोरोना वायरस के 58 मरीज़ फौत। हयाती विञाइंदड़नि जो अंग 27,432 थी वियो। 24 कलाकनि दौरान कोरोना वायरस जा 2,357 नवां केस रिपोर्ट। मुतासिरनि जो मजमूई अंग 12,32,595 थी वियो। हेल ताईं 11,43,605 मरीज़ वायरस के शिकस्त ॾेई सिहतियाब थी विया। कोरोना वायरस की शरह 4.99% रही। कंदकोट भरसा खेड़शावार इलाके में हैदरी चौक से मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि की फायरिंग। फरीद बंगवार नाले शख्स मारिजी वियो। एक ॼणो ज़ख़्मी। पुलिस मौजूद वाक़ियो बंगवार और मोहम्मदानी बिरादरी की ॿिनि दुनियनि में हलंदड़ पुराणे तकरार जो नतीजो थी सके थो। वधीक जांच हलंदड़ आहे। लाड़काने भरिसां गाजी खावड़ जी गोठ सादिक माछी में माछी बिरादरी के ॿिनि दुनियनि में कारां तकरार तां झेड़ो। हथियारबंदनि गोलियूं हणी पोरियत मोहम्मदीन माछी के क़त्ल कर छॾियो। हैदराबाद में छलगड़ी थाने वेझो ट्रॉली के टक्कर में मोटरसाइकिल सवार फौत थी वियो। फौती की सुञाणप तारिक हुसैन तौर थी आहे। पुल भरसा नौशरफ रोड ते सिम नाले वटि मोटरसाइकिल पुल से टकराइजी वई। एक ॼणो फौत थी वियो। संदसि ज़ाल ज़ख़्मी थी पई। फौती की सुञाणप भंगू बीहण वासी दिलदार चना तौर थी आहे। संदसि ज़ाल सलमा के गंठी जोगी हालत में नौशरफ रोड मुंतकिल कयो वियो।
मातली भरिसां टनू गुलाम अली बाईपास ते कार कल्टी थियण जे नतीजे में नौजवान फोती वियो। ॿ ॼणा ज़ख़्मी। झंडोमरी भरिसां टनू कुमर में हादसे में ज़ख़्मी थियल ॿारड़ो मुनीर फोती वियो। हादसे में फोतियुनि जो अंग बची वियो। खोड़ा वेझो लाड़काणे खैरपुर रोड ते कार ऐं मोटरसाइकिल में टक्कर, एजाज़ जागिराणी फोती वियो। मदे जी लॻ सखर लाड़काणे रोड ते ॿिनि मोटरसाइकिलुनि में टक्कर, 3 औरतुनि समेत 5 ॼणा ज़ख़्मी। सिंध हाई कोर्ट हैदराबाद बेंच लम्स जे 171 मुलाज़मनि खे पघारूं न मिलण ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते MS खां रिकॉर्ड तलब करे वरितो। केस जी ॿुधणी 13 अक्टूबर ताईं मुलतवी। थुरलगोट नूर मोहम्मद खोसे में नौजवान बिजली जो करंट लॻण सबबि फोती वियो। फोती नौजवान वज़ीर अहमद खोसो जो लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। ऐं पाने आकिल मां गुम थी वियल ॿिनि नींगरनि मोहम्मद आबिद इंडण ऐं अब्दुल सलाम शेख जो पतो न पियो। मोहम्मद आबिद इंडण जे वारसनि पारां अगवा जो शक ज़ाहिर। टनो मीर अली भरिसां मलिक चौधरी मां दर्ज को कम कंदड़ पोरियत नौजवान मुकेश कुमार पुरस्कार नमूने गुम, वारिस परेशान।